के जनरल, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। डुआर्स तराई के छठी अनुसूची अंतर्भुक्त करे कोई, करे कोई, करे कोई। डुआर्स तराई के छठी अनुसूची अंतर्भुक्त करना होगा, करना होगा, करना होगा। तराई को छठी अनुसूची अंतर्भुक्त करना होगा, करना होगा, करना होगा। डुआर्स तराई को छठी अनुसूची में लाना होगा, लाना होगा, लाना होगा। तराई को डुअर्स कन्या डेपुटेशन देवे के लिए जे जाल जाते रैली करल जी, तो इस रैली कर आज दूसरा दिन है के। तो ई विषय में हमने यहाँ जे हमने कर जे सदस्य मना है, समाज प्रेमी, आदिवासी समाज प्रेमी मना है, तो उ दादा मन से हमने दुई सब पूछ लो। नमस्कार दादा। हाँ, नमस्कार, जोहार। आज हमें 2 दिन से जे रैली बीते कल से जे रैली बाजार से शुरू करके हमें मदारीहाट हुलुंग स्कूल में आई, रात भर रही, सबके स्वागत वागत करके राख रही। आज यहाँ से सभे कोई जुट के एखन कालचीनी से जुड़बाएँ और हासीमारा से जुड़बाएँ, जुड़ते जुड़ते जाए के हमें एखन डुअर्स कनिया में अपन जे डिमांड मन है, से डिमांड के लेके वहाँ डेपुटेशन प्रस्तुत प्रस्तुत करब। और सरकार से भी हमार ये अनुरोध है कि जे हमें हमार जो डिमांड के सबमिट करब, से डिमांड को के चिंतन मंथन करो और हमारा आदिवासी जो समाज है पूरा डुअर्स और तराई कर से मन ले एक तो अच्छा भविष्य के निर्धारित है लखे एक तो सोच विचार के हमारे संगे आनो, प्रस्तुत करो, ये आशा रखे हमारे सरकार से। तो दादा से और हमने जाने कर कोशिश करब जे आज जे हुआ डेपुटेशन देवल जाई, तो हुआ जे अगुवाई करे के लिए कौन कौन संगठन की का बट से उ करल जाते? हम इनकर यहाँ उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद का साथ दुई ठो और सहयोगी संगठन है, जे सारना आदि धर्म पढ़ा खोड़ा और दूसरा जय बिरसा मुंडा उलगुलान। ई संगठन मन भी हम इनकर जे मांग है, ये आदिवासी समाज कर मांग के देख के खुशी रहते हुए हमारे साथ में जुड़ लाएँ और सबके जाए के हमने एक साथ में डेपुटेशन करा। बहुत बहुत धन्यवाद। तो रौरे कर परिचय? मोर नाम रुपेश माइके के, मैं उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद का प्रेसिडेंट। और यहाँ अगुवाई रूप में के उपस्थित हुई चुकन? हमार अगुवाई रूप में अहाँ हमार विष्णु कुमार लकड़ा, हमार चंदन लोहरा, हमार दादा किरण कुमार कालंदी, हमार विजय लकड़ा, साथे हमार विभिन्न अगुआ मन हमार साथ में आए। दादा मन के बहुत बहुत धन्यवाद। तो जैसे कई देखे सकली, फर्स्ट दिन रहे तो बहुत दूर दूर से आलन, हमिन भी दिखली, कवरेज भी कर ली। तो आज एखन आगे जाके का का हुई, उके देखे के लिए हमन से जुड़ल रहा। जोहर डुअर्स में। एखन हमनी बीच में और हमनी कर कुछ सदस्य मन से मिल चुकली, तो हमनी ओहे मन का मुँह बनी सुनो, वो मन कर का पाद है कि का का रथन और एखन इकर बाद में और का का चली। जोहर। तो रौरे मन का परिचय? मैं सदली गोदान, अलीपुर डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट, उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद। तो आज कर जे रैली करल जाते, तो एखन और कितना देर बाद में का का होए वाला है, थोड़े बता दो। हमने के रैली एलेनबाड़ी से शुरू हुई है। मदारी में हमने के 19 तारीख होल्ड कराल गया, 20 तारीख मदारी से निकलाल कर बाद में कल हमने के रैली हसीमारा से होते हुए गारोपाड़ा, रखवा होते हुए अलीपुर डुअर्स कन्या तक हमने के रैली हो। बहुत बहुत धन्यवाद। और इकर में और कौन कौन सदस्य हमने जुड़ चुके हैं हमनी से? हमने के इकर में पूरा डुअर्स के जितना भी आदिवासी संगठन है, हमने के एक साथ में हमने का यूनाइटेड फ्रंट बनाए के आज के रैली में हमने में सब एकजुटता होकर हमने डुअर्स करने तक गया। हमने एक जे हमारे डुअर्स तराई के हमने विभिन्न ब्लॉक से हमने जो है उपस्थित हुई। हमारा एक ही मुद्दा है कि हमारे सिक्स शेड्यूल के अंडर में हमने के इस डुअर्स तराई के अंतर्भुक्त करो, यही हमारा एक मुद्दा है। और जिक्र साथ में हमने हमने अपन हमारा सम्मानीय हमारे सुश्री ममता बनर्जी को हमने जाना चाहिए कि हमारे डुअर्स तराई के क्षेत्र में जिस प्रकार से हमारा बगानवासी मन, हमारे बस्ती मन, बस्ती के हमारा वासी मन जिस प्रकार डिप्राइव होकर बैठ है, हमारे यहाँ सिर्फ एक ही रास्ता है कि जेकर सिक्स शेड्यूल जेकर तहत में अगर अगर हमारा हमारा एरिया अगर बाउंड्री अगर हो जाते और लेकिन तो हमने विभिन्न प्रकार के सुविधा से हमने जो वंचित हुई, ऊपर से हमने ऊपर दायरे में आए कि हमने हमारा एजुकेशनल हो, चाहे हमारा कल्चर हो, इन सारी चीज़ों से हमने किंतु एक तो संरक्षित संरक्षित हो के हमने अपने आप में डेवलपमेंट के रास्ता के हमने देखे सका। नाम है के प्रशांत जैन किंगो और मैं सेंट्रल कमेटी के कैशियर के रूप में मैं काम कर रहा हूँ। बहुत बहुत धन्यवाद।